अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। हाणे असां अॼु पढ़ंदासूं, कोशिशि कंदासूं इनशा अल्लाह सूरत माइदा। अल माइदा 5 नंबर सूरत आहे मसहफ़ में। पहिरीं सूरत फातिहा, पोइ सूरत बक़रा, हुन खां पोइ सूरत आल इमरान, पोइ सूरत निसा, 5 नंबर सूरत माइदा। हाणे 4 सूरतूं इहे मदनी थियूं, पंहिंजो बक़रा ऐं आल इमरान ऐं निसा ऐं माइदा। हिन खां पोइ जेका सूरत ईंदी अल अनआम, उहा ॼण मखी आहे, 6 नंबर मुसहफ़ में, ऐं 7 मखी आहे। वरी 2 मदनी सूरतूं ईंदियूं। त हिन सूरत में 120 आयतूं आहिनि। ऐं हिन खां अॻु जेके सूरतूं हुयूं 7 आयतूं आहिनि सूरत फातिहा में, ऐं 286 आयतूं आहिनि सूरत बक़रा में, ऐं 200 आयतूं आहिनि सूरत आल इमरान में, ऐं 167 या 176 या 175, मतिलबु हिकिड़ी आयत खे भञिजे थो विच में, त पोइ 76 थियूं थियनि या 75 थियूं थियनि। 175, 176 सूरत निसा, ऐं हीअ सूरत जेका असां अल माइदा 120 आयतूं आहिनि। ऐं तनज़ील जे लिहाज़ खां पंहिंजो आख़िरी जेके सूरतूं आहिनि, हीअ 112 नंबर हिन जो थींदो, ऐं 113 सूरत तौबा थींदी, ऐं 114 सूरत नसर थींदी। यानी हेठां खां वठिजे जेकॾहिं आख़िरी ज़माने खां, त हीअ ॼण 4 नंबर मथे आहे। पर हिन जी जेका आयत आहे अल यौम अकमलतु लकुम दीनुकुम व अतममतु अलैकुम निअमती, हीअ ॼण आख़िरी ज़माने में सूरत पंहिंजो हज जे ज़माने में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ी आहे। ऐं पोइ ॿियूं बि आयतूं हिन जूं हलाल ऐं हराम जा जेके मसाला आहिनि उन्हनि ते आहे घणियूं ॻाल्हियूं। ऐं तौरात में जेके हलाल ऐं हराम शयूं कयूं वयूं आहिनि, या जेके अहकामात क़त्ल जा, ऐं पंहिंजो सिन वल सिन उज़्न वल उज़्न, ऐं क़िसास जेको, ऐं क़त्ल जो, उन में ज़िक्र ॼण तौरात जो बि अचे थो। ऐं तौरात में ज़िक्र मूसा अलैहिस्सलाम जो ईंदो, छो जो तौरात उन ते लथो। ऐं पर जेनेसिस जो किताबु जेको पहिरियों आहे, हज़रत हाबील ऐं काबिल जो ज़िक्र जेको हज़रत आदम अलैहिस्सलाम जे औलाद में जा जेके माण्हू आहिनि, त काबिल क़त्लु कयो पंहिंजे हाबील खे, उनजो ज़िक्र बि हिन में ईंदो। त जीअं क़त्ल ऐं क़िसास ऐं उनजो जेके सज़ाऊं आहिनि, उन जूं तौरात में जेके अहकामात आहिनि से क़ुर शरीफ़ में बि आहिनि। त क़ुर जेको आहे सो ॼण साॻियो दीन आहे, हज़रत आदम खां वठी हज़रत इब्राहिम, नूह अलैहिस्सलाम, मूसा अलैहिस्सलाम, ऐं ईसा अलैहिस्सलाम, मोहम्मद मुस्तफ़ा सलाम जो दीन साॻियो आहे, अहकामात साॻिया आहिनि, शरीत साॻी आहे। इन करे जेको तौरात जा अहकामात आहिनि उहे असां ते बि लागू आहिनि। त इहो जेको सिन ऐं चोर जो हथु वढणु, उहो असांजे आयो कोन को हिन सोसाइटीअ में, मतिलबु क़ुर में कोन्हे को पंहिंजे लेखे, क़ुर में आहे तौरात जे लिहाज़ खां मूसा अलैहिस्सलाम ते। इन करे जेको हींअर यूरोप वारा जेके क्रिश्चन ऐं यहूदी असांखे त रजम ऐं हथु वढणु ऐं फलाणा फलाणा अहकामात जेके आहिनि से उहे तौरात जा आहिनि, असांजा मतिलबु असांखे अख़्तियार कयो आहे छो जो असां ते बि लागू आहिनि। पर इहो कोन्हे त को रुॻो क़ुर में आहिनि ऐं पंहिंजो हिननि वटि कोन हुआ, हिननि वटि आहिनि, तौरात में आहिनि, तौरात जा अहकामात आहिनि, इन करे असां ते लागू आहिनि। इहा ॻाल्हि सम्झणु घुरिजे। ऐं हिन खां पोइ हिन में जेको आहे हज़रत मूसा, हज़रत ईसा अलैहिस्सलाम ॿिन्ही जो ज़िक्र ईंदो। हज़रत ईसा अलैहिस्सलाम आख़िरी जेको चैप्टर आहे, मतिलबु आख़िरी जेको रुकू वग़ैरह थियनि था, उन मंझि हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे हवारियुनि चयो त असांखे पंहिंजो खाधो खपे, बुख लॻी आहे। मतिलबु त कंहिं अहिड़े हंधि जॻह ते हुया जिते खाधो ॿियो को कोन हो। पोइ अलाह ताला खे चए तूं चओ त मानी का मोकिले असांखे आसमान तां। त पोइ हुन चयो त हाणे इहो मौजूदु तव्हां घुरो, तव्हां मां इहो सुठो न आहे जेकॾहिं मौजूदो घुरंदव त तव्हां ईमान न आहे, फलाण फलाण तव्हां ते अज़ाब ईंदो। पर पोइ हुन चयो त न, असां इहो ईद मल्हाईंदासूं असांजे अवलीन ऐं आख़िरीन खे जे लाइ इहा ईद जो वक़्तु थींदो, यानी माइदा जो। ऐं तूं इहो घुर जो असांखे बुख बि लॻी आहे, ज़रूरत आहे, ऐं इहो मौजूदो भले थिए त असां ॾिसूं ऐं असांजे पोयनि जे लाइ बि इहो ॼण हिकिड़ो थिए मिसाल। त उहा ॻाल्हि जेका आहे असां माइदा, माइदा माना खाधो जेको अलाह ताला मोकिलियो आहे पंहिंजो आसमान मज़ा। ऐं हुननि जे लाइ पोइ
इंजीलनि मंझि बि इहो ज़िक्र आहे त पोइ एतिरियूं मच्छियूं हुयूं पर सभिनी माण्हुनि खाधो ऐं खाधो जेको आहे सो बची पियो मतिलबु अहिड़े क़िस्म जो को खाधो अलाह ताला मोकिलियो जंहिंसां सभिनी माण्हुनि खाधो इन ई ॻाल्हि आख़िर में थींदी पर मूसा अलैहिस्सलाम जो ज़िक्र बि ईंदो बार बार ऐं पंहिंजो हिन में या इहो लज़ीन आमनू सां ई शुरू थी थिए आहे त ऐं या लज़ीन हूदू या या अहल किताब वग़ैरह त अलाह ताला मुखातिब आहे हिन सूरत मंझि पंहिंजो ईमान वारनि सां ऐं अहल किताब सां ऐं यहूद सां बाक़ाइदा मुखातिब आहे ऐं हिन खां अॻु में जेके सूरतूं हुयूं उनजो शुरू यानी सूरत फातिहा शुरू थी अल्हम्दुलिल्लाह सां अनाम जेका 6 नंबर वरी अल्हम्दुलिल्लाह सां शुरू थींदी वरी 8 नंबर अल्हम्दुलिल्लाह सां शुरू थींदी वरी 4 अल्हम्दुलिल्लाह सां शुरू थींदी 5 अल्हम्दुलिल्लाह सां शुरू थींदी ऐं पंहिंजो ॿी सूरत जेका असां अलिफ लाम मीम सां शुरू थींदी आहे बक़रा ऐं 3 नंबर आल इमरान अलिफ लाम मीम सां चौथी जेका सूरत आहे अन-निसा उहा थींदी या अयुहन्नास सां त या अयुहन्नास हिते थींदो वरी या अयुहन्नास या अयुहल्लज़ीन आमनू सूरत माइदा में थींदो वरी या अयुहन्नास तक़ू रब्बकुम इन ज़लज़लत साअतुन शैइन अज़ीम सूरत हज में थींदो ऐं पंहिंजो सूरत जेका अंबिया आहे 21 नंबर उहा बि नास सां शुरू थींदी त इन ज़लज़लत साअत पंहिंजो छा इक़्तरबत साअत इक़्तरब छा चइबो आहे इक़्तरबल कहिड़ो लफ़्ज़ु आहे जेको सूरत अंबिया में उहो बि इंसान सां शुरू थो थिए मतिलबु अहिड़े नमूने सां हिननि जो वास्तो आहे हिक ॿिए सां सूरतुनि जो त उहा ॻाल्हि बि रखबी पर पहिरीं जेको ॻाल्हियूं आहिनि त या लज़ीन आमनू पोइ 11हीं आयत खां वठी पोइ अॻिते वरी या अहल किताब त पोइ ॿिन्ही जो ॼण मिक्स आहे कॾहिं ॻाल्हि होॾो ईमान वारनि जी आहे मोमिन आहिनि जेके मुस्लमान आहिनि ऐं कॾहिं यहूद ऐं अहल किताब ऐं नसारा खे अलाह ताला मुखातिब थो थिए हिन करे उहो रिश्तो रिलेशनशिप जेको आहे तरतीब जेका आहे सो ज़हन में रखबी ऐं इनशा अलाह आमीन असीं पढ़ंदासूं औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम हाणे वॾी आयत आहे पहिरीं टे जेके आयतूं आहिनि से वॾियूं वॾियूं आहिनि या अय्युहल्लज़ीन आमनू ए ईमान वारो औफू बिल उक़ूद पंहिंजा प्रॉमिस पंहिंजा वाइदा जेके आहिनि उक़्द जेके आहिनि कॉन्ट्रेक्ट जेके आहिनि कोवेनेंट जेके आहिनि उन्हनि ते क़ाइमु रहो औफ़ वफ़ा करियो हुनजो पूरा कयो हुनखे हाणे शुरू थी हलाल ऐं हराम जी ॻाल्हि इन आयत हिकिड़ी आहे अञा हले पई पर इहो पहिरियों ॼण हिसो हुयो आयत जो उहिलत हलाल कयो वियो तव्हांजे लाइ उहिलत लकुम बहीमतुल अनआम हाणे हिन खां पोइ सूरत जेका ईंदी सा सूरत अनआम आहे उहा मकी आहे उन में हलाल हराम जूं ॻाल्हियूं आहिनि उन में साहिर ॿाहिरा जो ज़िक्र आहे तफ़सील पर नालो उते न आहे उन्हनि जो उन नालो हिते हिन सूरत में आहे त मतिलबु अहिड़े नमूने सां हालांकि उहा मकी आहे केतिरा साल अॻु में थी हीअ मदनी आहे सभु मदनी जे आख़िरी ज़माने में पर हिन जो रिश्तो ॼण अहिड़े नमूने सां उहिलत लकुम बहीमतुल अनाम जेके ढोर आहिनि ढोरनि मंझि 4 ज़िक्र अचे थो ॼण ॿकरियूं ऐं रिढूं ऐं पंहिंजो ॻऊं ऐं मेहूं जेके आहिनि हिकु थींदो ऐं पंहिंजो उठ जेको आहे उहो ॿियो थींदो त अहिड़े नमूने सां इहे 4 ॼण थींदा पोइ ॿकरी जहिड़ा ॼण हरण बि आहिनि त उहे बि ॼण हलाल आहिनि त अहिड़े नमूने सां मेंह जेका आहे सा ॻऊं जहिड़ी आहे त उनजो ज़िक्र मेंह जो अलॻि ज़िक्र न आहे पर उहो ॼण मेंह सां लागू आहे मेंह जहिड़ी आहे या अय्युहल्लज़ीन आमनू औफू बिल उक़ूद उहिलत लकुम बहीमतुल अनआम इल्ला मा युतला अलैकुम सवाइ उन जो जेको तव्हां वटि अॻु में पढ़ियो वियो आहे पढ़ियो किथे वियो आहे सूरत अनाम में जेका मकी आहे ऐं सूरत नहल में जेका मकी आहे 16 नंबर सूरत नहल उन में हलाल हराम जूं ॻाल्हियूं आहिनि ॿियो हलाल हराम जूं सूरत अनाम में आहिनि ऐं हिन में उन जो वराए ॻाल्हि अचे थी ऐं तफ़सील वधीक अचे थो उहिलत लकुम या अय्युहल्लज़ीन आमनू औफू बिल उक़ूद उहिलत लकुम बहीमतुल अनआम इल्ला मा युतला अलैकुम गैर मुहिल्लिस सैद सभु ॻाल्हियूं हिकिड़ी अञा आयत आहे हेॾी डिघी कंहिंखे ॾिनो ऐं किंदी खे त ॿुधाई तूं हीअ अहिड़ो को अहिड़ी आयतूं ठाहे ॾेखार हिकिड़ी आयत आहे उन में 1000 ॻाल्हियूं 1000 मामला अची विया
केतिरा मां मतिलबु पोइ 3 ॾींहं बंदि करे छॾियाऊंसि, चइनि 3 ॾींहंनि खां पोइ त असांखे ॿुधाए अहिड़ी का हिकिड़ी आयत ठाहे ॾेखार। चई इंसान जो दिमाग़ जेको आहे सो आजिज़ आहे जो अहिड़ी आयत का ठाहे सघे जंहिंमें जी हीअ ॻाल्हि कहिड़ियूं कहिड़ियूं सभु ॻाल्हियूं हिन में आहिनि। मा युतला अलैकुम गैर मुहल सैद, सैद जेको यानी शिकार जेको कबो सो जन अहराम में हुबो त शिकार नथो करे सघिजे बर जो, पर अहराम जे हालति में बहर जो शिकार करे सघिजे थो। हाणे इहा इन ॻाल्हि जो बि थोरो ज़िक्र अची वियो, अॻिते वरी तफ़सील ईंदो। वन तुम होरम, जेकर जॾहिं त अहराम में आहियो, होरम माना अहराम जी हालति यानी मके में हज जे लाइ विया आहियो या उमिरे जे लाइ विया आहियो, उन वक़्तु शिकार बरी नथा करे सघो, बहरी करे सघो था। इन अलाह याकुम मा युरीद, अलाह ताला पंहिंजा कानून जेके आहिनि से मुहकिम बनाए थो ऐं पंहिंजो उन ते हलणो आहे, ऐं जेको वणे सो कानून बनाए, कानून बनाइण वारो पाण आहे, ॿिए कंहिंखे अख़्तियार न आहे। अहिड़ो कानून हलाल हराम जो मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अख़्तियार में न आहे, कंहिं अंबिया जे अख़्तियार में न आहे। इन करे ज़िक्र ईंदो त पंहिंजो हज़रत जेको याक़ूब अलैहिस्सलाम पाण ते हराम कयो, उहो हुनजो शख़्सी ख़्यालु हुयो, को अलाह ताला वटां तौरात में हुकुम कोन ईंदो पोइ, अञा याक़ूब अलैहिस्सलाम तौरात खां अॻु में पैदा थियो, पर हकुम अहकाम जेके आहिनि से हज़रत आदम खे मिलिया, हज़रत नूह खे मिलिया, हज़रत इब्राहिम खे मिलिया तौरात खां अॻु में, यानी तौरात अञा लथो हज़रत मूसा ते, मूसा खां अॻु में अंबिया अलैहिस्सलाम जेके आहे उहे अहकामात उहे सभु मौजूदु आहे, उन्हनि जे मसाइफ़ में जो हुया, पर उहे जेके आहिनि से असां वटि हाणे मौजूदु न आहिनि, उहे विया अलाह ताला खणी वरिता। या अय्युहल्लज़ीन आमनू, हाणे ॿी आयत बि वरी या अय्युहल्लज़ीन आमनू सां शुरू। या अय्युहल्लज़ीन आमनू ला तुहिल्लू शाइरल हराम शाइरल्लाह, अलाह जा शाइर जेके आहिनि यानी जेके मक़ामात आहिनि, जेके अलाह ताला ॻाल्हियूं कयूं आहिनि या जानवर आहिनि या अहकामात आहिनि, जेके अलाह ताला जा शाइर आहिनि, अहकामात आहिनि, उन्हनि खे तव्हां पाण ते हलाल न करियो ऐं हराम न करियो। यानी जेको अलाह ताला कयो आहे हराम सो हराम आहे, जेको अलाह ताला हलाल कयो आहे सो हलाल आहे। तव्हां पंहिंजे तरफ़ां न ठाहियो, न को नबी खे हुकुम आहे त ईअं ठाहे पाणो। या अय्युहल्लज़ीन आमनू ला तुहिल्लू शाइरल्लाह वल शहरुल हराम, शहरुल हराम अॻु में बि हुआ हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खां वठी, ऐं उन्हनि जो इहो ई हुयो त पंहिंजो ज़िलक़ैद ऐं ज़िलहज ऐं मुहर्रम टे हज जे सिलसिले जा 3 महीना गॾु लाॻातार इहे हराम हुआ, हुन में जंग करणु हराम हुई, ऐं पंहिंजो रजब मुरजब उहो ज़कात ॾियण जा हुआ, माण्हुनि खे पहुचाइण जा हुआ, इन करे उहो हराम हुयो, हुन में जंग नथी करे सघी, इहे 4 हुआ। पर पोइ हाणे जेकॾहिं काफ़र जेको आहे सो जंग कंदो, असां ते हमिलो कंदो, त पोइ असीं बि जंग कंदासूं। पोइ इहो ॼण हिन में इहे सभु वज़ाहतूं ईंदियूं हिते या सूद बक़रा में, त जेकॾहिं हू लिहाज़ कंदा शहर हराम जो त असीं बि कंदासूं, जेकॾहिं हू न कंदा त पोइ असांखे मजबूरनि जंग करणी पवंदी, छो जो असीं कोन हथु भञी वेही रहंदासूं ऐं हुन सां मुक़ाबिलो न कंदासूं। या अय्युहल्लज़ीन आमनू ला तुहिल्लू शाइरल्लाह वल शहरल हराम वलल हदिय, हदियो जेको मोकिलिजे थो क़ुर्बानी जे लाइ मिना जे तरफ़, यानी उमिरे जे लाइ या पंहिंजे हज जे लाइ, त उहे हदी आहे। उन यानी हदी जॾहिं कर तव्हां अची छॾियो हीअ हदी आहे, क़ुर्बानी जे लाइ जानवर आहे जेको मके मिना में वेंदो। अॻु में मके मोकिलियो, पोइ हज़रत इब्राहिम जे ज़माने में मके जे भरिसां ई किथे पोइ मिना में, पर जीअं बि हो त पोइ हदी जेका थी वई हली त उनखे हदी खे पहुचाइणो आहे महल जिते पहुचाइणो आहे जिते पहुचाइणो आहे, विच में केरु रोके नथो सघे। पोइ हुदैबिया जे ज़माने में मतिलबु त हुननि रोकियो, पोइ गैर क़ानूनी हुयो, अलाह ताला इब्राहिम अलैहिस्सलाम जो कानून न हो। वलल क़लाइद, जेके उनमें ॻिची में गाना बाना इहो जेको हुनखे हार सिंगार कराइजे जानवर खे, उहे बि जेके आहिनि से शाइर अलाह में शामिल आहिनि। वला आमीन, ऐं नक़सद करे ईंदड़नि जे इज़त वारे अमन में जेके अचनि था, आमीन बैतल हराम, काबतुल्लाह जी तरफ़ जेको अचे थो हज जे लाइ, उन्हनि खे रोकणो न आहे। हींअर जेको आहे सॼी दुनिया खे रोकियो वेठो आहे, हाणे अलाह ताला पंहिंजे पनाह में रखे, को जिते हुते
जिम खाननि में, उते जुआ खाननि में, उते कॉन्सर्ट खाननि में, उते जिदे में, उते रियाज़ में, उते फलाण फलाण शहरनि में, उते कोविड आहे कोन को। काबतुल्ला ऐं बैतुल हराम ऐं मस्जिद नबी में कोविड अची वियो हलियो, तंहिं करे माण्हुनि खे सॼी दुनिया जे माण्हुनि खे मना आहे। ऐं गुज़िरियल साल त जेको आहे हज कयो अलाए पखियुनि खे जानवरनि खे माण्हुनि, ऐं हिन साल जेको आहे सो कुझु माण्हू चलिया अथऊं 7,000 सो पंहिंजे लोकल जा, जेके 2 मिलियन वेंदा हुआ, 200 लख जेके माण्हू वेंदा हुआ, हुनजे बदिरां हेतिरा था अचनि। والآمين البيت الحرام يبتغون فضلا من ربهم जेके अचनि था बैतुल हराम जे तरफ़, अलाह जे बैत ॾांहुं अलाह जे फज़ल ॻोल्हण जे लाइ, यानी अलाह जी महिरबानी थिए, बरकत थिए ऐं सवाबु मिले, जन्नत मिले। यब्तगून फज़लन मिन अल्लाह फज़लन मिन रब्बिहिम व रिज़वान, अलाह ताला जो रिज़वान मिले, उनजे लाइ जेको अचनि था उनखे रोके छॾींदा। हाणे हींअर त केरु कोन थो अची वञी सघे ॿिए कंहिं बि मुल्क में जा, ऐं बाक़ी उते जा लोकल जेके हिन साल हुनखे इजाज़त ॾिनऊं, सो हाणे अलाह ताला पंहिंजो कानून पाण रखे थो। वजा हलल तुम, ऐं जॾहिं अहराम लाहियो हलाल थियो, हलाल थियो माना जॾहिं अहराम तव्हां लाथो, वजा हलल तुम फस्तादू, पोइ भले शिकार करियो। जॾहिं अहराम लथल आहे पोइ भले बरी ऐं बरी ॿई करे सघजनि। वला यजरकुम वला यजरिमन्नकुम शनआन क़ौमिन अन सद्दूकुम अनिल मस्जिदिल हराम अन तातदू, ऐं जेकॾहिं को तव्हांजी दुश्मनी में हुयो, होस्टाइल हुयो तव्हांजे तरफ़, तव्हांखे रोकियई, मतिलबु त मके वारनि जॾहिं रोकियो हो हुदैबिया में, त तव्हांखे न जुगाए त उन्हनि खे तई रोकियो, उन इंतक़ाम जे लिहाज़ खां, दुश्मनी जे लिहाज़ खां जेका हुननि विधी हुई। न त इहो हुकुम आहे, हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो कानून ठहियलु आहे त सभु को जेको बि ईंदो, अरबनि खे मतिलबु त अरब ईंदा हुआ, ॿिया माण्हू बि अची सघंदा हुआ, त पोइ जेको अचे हाणे सॼो मुस्लमान जेको आहे सो सॼी दुनिया में अची सघे थो बैतुल हराम में ऐं मदीने में। हींअर जेको कानून हींअर ॿुधो अथऊं, हाणे ख़ुदा खे ख़बर आहे त उहो लागू करे थो या नथो करे, पर चए थो बसि हाणे काफ़र मुस्लमान सभु को मके में बि अची सघे थो, मदीने में अची सघे थो। हाणे इहो हुकुम अलाह ताला जो न आहे, सम्झो त इहो कानून जेकॾहिं इंसानु ठाहींदो त अलाह ताला उनखे तबाह ऐं बर्बादु कंदो। इन करे माण्हू सोचे सम्झे कानून ते हले अलाह ताला जे, ऐं जेको कानून जी चेंज जेका करे थो त माण्हू सोचे था अलाह सां मुक़ाबिलो थो करियां या पंहिंजे नफ़्स सां मुक़ाबिलो थो करियां, त हुनखे जुगाए त पंहिंजा मुर्शद जेके अथसि पंहिंजो वाशिंगटन में वेठा ऐं नेतान्याहू जा माइट मिट जेके, त इन्हनि खां पाण परे रखे पंहिंजे पाण खे, ऐं पंहिंजो अलाह जे रस्ते ते हले जेको अलाह जो रस्तो आहे। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुहिल्लू शाइरल्लाह वला शहरल हराम वलल हदिय वलल क़लाइद वला आमीनल बैतल हराम यब्तगून फज़लन मिन रब्बिहिम व रिज़वाना वइज़ा हलल्तुम फस्तादू वला यजरिमन्नकुम शनआन क़ौमिन अन सद्दूकुम अनिल मस्जिदिल हराम अन तातदू, तव्हांखे न जुगाइजो या ज़्यादती करियो, जेके यानी हद खां लंघे वञणु, त एतदाल खां लंघे वञण जो मामिलो थींदो हुयो। इन तातदू वतावनू अलल बिर्रि वत्तक़वा, इन हिकिड़ी आयत मुंहिंजी यादि अची वई ॻाल्हि, तावन कयो हिक ॿिए सां, त बिर ऐं तक़वा चङाईअ में जे तक़वा जे लिहाज़ खां, बुछाई में दुश्मनी जे गुनाह जे ॾोह में हिक ॿिए सां तावन न करियो। तूं तावन थो करीं वाशिंगटन सां, तावन थो करीं नेतान्याहू सां, पंहिंजे मुस्लमान मामलनि खे रोकण जे लाइ, हज खे रोकण जे लाइ, माण्हुनि खे मारण जे लाइ, यमन में हिन में हुन में हिक ॿिए सां विढ़ो। पंहिंजे मुर्शद जे चवण ते पंहिंजो अमेरिका में वाशिंगटन में जेको वेठो आहे ब्लैक हाउस मंझि, जेको होॾां वेठो आहे पंहिंजो यरूशलेम ते कब्ज़ो कयो, ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह, तोखे न जुगाए त तूं उन्हनि सां तावन कर, तोखे जुगाए त तूं अलाह सां, अलाह जी उम्मत सां, मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत सां तूं तावन कर। तावनू अलल बिर्रि वत्तक़वा वला तावनू अलल इस्म, गुनाह, वल उद्वान, ऐं दुश्मनी जे मामले में हिक ॿिए सां
दाव न करियो, दुश्मनी आहे अलाह जे लाइ दुश्मनी, ऐं दोस्ती बि अलाह ताला जे लाइ दुश्मनी, पर पंहिंजी नफ़्स जी दुश्मनी, पंहिंजे मफ़ादात जी दुश्मनी उहा हलंदी कान का, उन में हिक ॿिए खे दाव न आहे करिणो। वतक़ुल्लाह, अलाह खां डिॼो, इन करे जो इन अलाह शदीदुल इक़ाब, अलाह ताला बेशक सख़्तु अक़ूबत करण वारो आहे, सख़्तु बदिलो वठण वारो आहे, ऐं पंहिंजो पनिशमेंट बि ॾींदो अहिड़ी जो वञी थिया ख़ैर। हाणे इहा थी ॿी नंबर आयत हिते पूरी। हुर्रिमत अलैकुम, तव्हां ते हराम कयो आहे, हराम जूं ॻाल्हियूं वरी कहिड़ियूं आहिनि। हुर्रिमत अलैकुम अल मैततु, रत जेको आहे मुअल जेको आहे, मुअल जानवर, यानी तव्हांजे सीर पहुचाइण खां लॻाइण खां अॻु में जानवर मरी वियो आहे, भले 1 मिंट अॻु में मरी वियो, 5 मिंट अॻु में मरी वियो, कलाकु अॻु में मरी वियो, की 2 ॾींहं अॻु में मरी वियो, उहो जेको तव्हांजी सीर पहुचाइण खां अॻु में मरी वियो उहो ख़तमु आहे, उहो हराम आहे, उहो तव्हांखे हलाल न आहे। हाणे केतिरा हराम जानवर जेके आहिनि माण्हू खाराइनि पिया होटलुनि में, हिन में हुन में, उहो परवाह कोन्हे। हलमाइतु उहा दम, ॿी ॻाल्हि जेका रत जेको आहे, रत यानी रत जेको निकिरी वियो उहो हराम आहे। रत जेको ॿूटीअ में रहिजी वियो मतिलबु त उहो हिसो आहे ॿूटी जो, इन करे उहो ठीकु आहे, पर रत ईअं न करे अॻु में माण्हू रत पीअंदा हुआ या पंहिंजो रत छिटकारींदा हुआ, त मतिलबु त जेको पोइ वरी ठाहियूं पंहिंजो तौरात जा हिसा, त हुन में फलाणे रत मुक़दस कोन्हे को, रत हराम आहे, रत नजिस आहे, रत रजिस आहे ॿई। रत खे न आहे कंहिं पाक आहे त हीअ पाक आहे, इन करे कबतुल्ला ते था लॻायूं, भितियुनि ते था लॻायूं, मरीज़ खे था लॻायूं, मरीज़ सां के रत लॻंदो पाण हुन में वबा पकड़बी, हुन में वायरस बैक्टीरिया पकड़ंदा। हुर्रिमत अलैकुमुल मैततु वद्दमु वलहमुल ख़िंज़ीर, हाणे हिकिड़े जानवर जो नालो आहे, पर इन जी माना इहा कोन्हे रुॻो हिकिड़ो जानवर बाक़ी कुतो ॿिलो सभु हराम आहे, इहा न आहे। लहमुल ख़िंज़ीर, ख़िंज़ीर जेको सूअर आहे, पर जेको बि तौरात में जेके हीअ तौरात जी सूरत आहे ॼण, तौरात जो ततमो आहे इहा सूरत, त जेके नाला वरिता आहिनि उन में तौरात में ख़ुशूसन, ऐं जेके उन्हनि जहिड़ा जानवर आहिनि, यानी जिन जा चुंभ अहिड़ी आहे, जिन जा पेर अहिड़ा आहिनि, जिन जा हेॾी अहिड़ा आहिनि, उहे हज़रत अली रज़ी अलाह ताला जो कौल बि आहे, ॿियनि फ़क़ीहनि जा बि कौल आहिनि त अहिड़ा जिन जी सूरत शिकिल हुजे उहो जानवर हराम आहे। पखियुनि में के पखी हराम आहिनि, के पखी हलाल आहिनि, जानवरनि में बि चौपाइनि में बि के पखी चार पाया चइनि पईनि पेरनि वारा जेको आहे सो गधा घोड़ो हराम आहे, मतिलबु मकरू आहे, मतिलबु हुनखे खाइणु हलाल न आहे। ऐं पंहिंजो बकरी ऐं रिढ ऐं उठ ऐं ॻऊं ऐं मेंह ऐं पंहिंजो हरणी वग़ैरह इहे अहिड़े क़िस्म जा जानवर जेके इन मुशावत सां आहिनि उहे हलाल आहिनि। हुर्रिमत अलैकुमुल मैततु वद्दमु वलहमुल ख़िंज़ीर वमा उहिल्ल लिग़ैरिल्लाह, अलाह जे नाले खां सवाइ कंहिं ॿिए जे नाले ते कंहिं कुठो वियो आहे, अलाह अकबर था असीं चऊं, हू वरी चवंदो भई लात ई मना थियो नालो की फलाणे जो, कृष्ण जो की बोल कयो फलाणे जो, लात जो, अलाह जेको बि हुनजो नालो वठनि त पोइ हुनजे नाले ते था कूं त पोइ उहो हराम आहे। वलमुनख़निक़त, ऐं जेको घुटिजी, जंहिंखे घुटे सां कढी छॾियो कंहिं शइ घुटे जी मरी हलियो, वलमौख़ूज़त, ऐं जंहिंखे धकु लॻो कंहिं शइ सां पहिरीं ऐं हुन धक में मरी वियो हलियो, वलमुतरद्दियत, ऐं जेको मथां खां किरी ऐं पंहिंजो हेठि अची ऐं किरण सां मरी वई हली, वनतीहत, ऐं जंहिंखे सिंग लॻो कंहिं ॿिए जानवर जो ऐं पंहिंजो हुन सां मरी वियो हलियो, वमा अकल सबो, ऐं जंहिंखे जानवरनि खाई ऐं फाड़े छॾियो ऐं हुन में मरी वियो हलियो, इला मा ज़कैतुम, पर हिन सभिनी ते जेके मतिलबु त जेके हलाल जानवर आहिनि उनखे जेकॾहिं कंहिं सिंग हयो या किरी पियो पर तव्हां पहुची वियो ऐं पंहिंजो अञा साहु होसि ऐं तव्हां सीर विझी छॾी त पोइ उहो ठीकु आहे, पंहिंजो कंहिं घुटो ॾिनो पर हुन में अञा साहु आहे, पोइ साहु जे मौजूदगीअ में जेके हुनखे सां ज़बह करे वरितो त हलाल आहे। इला मां ज़कैतुम जी माना आहे त तव्हां पहुची वियो, तव्हां हलाल कयो हुनखे, साहु अञा होसि तॾहिं, साहु निकिरी वियुसि पोइ ख़तमु आहे।
वमा ज़ुबिह अलन नुस्ब, ऐं जेके ठाहिया विया त हीअ पंहिंजो फलाणे लात जो मनात जो की फलाणे जो पंहिंजो आहे छा चवंदा हुनखे त हिन ते असीं ज़बह कंदा आहियूं उन उन ते जेकॾहिं को ज़बह करे थो अहिड़नि जॻहियुनि ते जेके ॿियनि ग़ैर अलाह जे नाले मतिलबु त उहो हराम आहे। वंतस्तक़सिमू बिल अज़लाम, ऐं इहो बि हराम आहे जो तव्हां ढारो विझी चयो त हीअ भलाई हीअ हिनखे था ॾियूं या हिनखे था ॾियूं या अज़लाम तीरनि सां ढारो ॾे। ज़ालिकुम फ़िस्क, इहे जेके आहिनि ॻाल्हियूं से दीन खां हटियल, दीन खां किरियल आहिनि, गुनाह जूं ॻाल्हियूं आहिनि। फ़िस्क फासिक माण्हू अहिड़ी ॻाल्हियूं कनि। अॼोके ॾींहुं हाणे इहा ॻाल्हि आहे जेका ॼण सूरत हज ते पढ़ी वई। اليوم يئس الذين كفروا من دينكم, काफ़िर जिन घणी कोशिशि कई तव्हांजे दीन खे मिटाइण जी हिन हज ते, हज वारे ॾींहं ते रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॼण हीअ अलाह ताला मोकिलियो, ऐं हीअ अॼु 1500 साल थी विया आहिनि हलिया, ऐं हीअ ॻाल्हि अञा जारी आहे क़यामत ताईं रहंदी त काफ़िर जेके आहिनि से तव्हांजे दीन खे मिटाइण खां मायूस थी हलिया, यानी हुननि जेको आसिरो रखियो त असीं हिन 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 नमूने सां लफ़्ज़नि सां ॿिया हेड़ा मामला करे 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 ऐं असीं दीन खे मिटाए छॾींदासूं ऐं पंहिंजो वात सां या फूकुनि सां या फलाणनि सां, उहो कोन थी सघियो। ऐं हाणे मायूस थिया मिटाइण जे लिहाज़ खां, त इस्लाम खे मिटाए काफ़िर नथो सघे। हींअर केतिरो हिन पंहिंजो अमेरिका जेको आहे सो वार कयो आहे, हीअ 20 साल गुज़िरियल जेके आहिनि इस्लाम ते, मुस्लमाननि ते, पर इस्लाम अल्हम्दुलिल्लाह ग़ालिब थियो आहे ऐं अफ़गानिस्तान वञा निकिरे पियो कुते वांगुरु, बुछड़े वांगुरु, रजम वांगुरु, रजीम शैतान वांगुरु, मरदूद वांगुरु निकिरे पियो, ऐं सीरिया मां इराक़ मां इनशा अलाह निकिरंदो, ऐं पंहिंजो जिते किथे मुस्लमाननि जे इलाइक़नि में ई आहे पाकिस्तान में हिनखे लतूं हणी कढंदा। अहिड़े क़िस्म जो काफ़िर जेको आहे, मुस्लमान जेकॾहिं जेको थींदो वेलकम एनीवेयर, पोइ भले मदीने में अचे, मके में अचे, पाकिस्तान में अची वेहे खाए पीए मौज करे, पर अची कब्ज़ो करे ऐं असांजे मुल्कनि ते हमिलो कंदो, पोइ कुते वांगुरु हुनखे नेठि निकिरणो पवंदो, जीअं हींअर अमेरिका हितां निकिरे पियो ऐं पंहिंजो इन खां अॻु में वियतनाम में निकितो, ऐं जिते बि अमेरिका वियो आहे तसलुत करण जी कोशिशि कई अथसि, उते अलाह ताला इनखे ख़्वार ऐं ख़राबु करे बुछड़ो करे कढियो आहे। इहा ॻाल्हि ज़हन में रखणु घुरिजे, जेके अमेरिका जा पुॼारी आहिनि, जेके आशिक़ आहिनि अमेरिका जा, उन्हनि खे इहा ॻाल्हि ज़हन में रखणु घुरिजे। اليوم أحل لكم الطيبات اللهم صل اليوم يئس الذين كفروا من دينكم فلا تخشوهم, मुस्लमाननि खे हुकुम आहे त इन्हनि काफ़िरनि खां न ॾिजो, अमेरिका खां न ॾिजो, हिन यूरोप इंग्लैंड खां न ॾिजो, फ्रांस खां न ॾिजो, डच खां न ॾिजो, जिन कब्ज़ो अची तव्हांजे मुल्कनि ते कया आहिनि, हिननि खां न ॾिजो, जेके काफ़िर तव्हांजे मुल्क में वेठा आहिनि ऐं तव्हां सां वेठा विढ़नि, उन्हनि खां न ॾिजो। फला तख़्शौहुम वख़्शौनी, बख़्शो जे माने वख़्शौनी, अलाह ताला फरमाए थो मूंखां ॾिजो, मूंखां ॾिजो। اليوم अॼोके ॾींहुं अकमलतु लकुम दीनुकुम, तव्हांजो दीन अॼु तकमील ते पहुतो आहे, मुकमिल थियो, कंप्लीशन। हज़रत आदम अलैहिस्सलाम खां शुरू थी आहे दीन जी ॻाल्हि, की हीअ अहकामात हज़रत नूह अलैहिस्सलाम ज़माने में, हीअ अहकामात हज़रत इब्राहिम जे ज़माने में, हीअ अहकामात हज़रत मूसा जे ज़माने में, हीअ अहकामात हज़रत ईसा अलैहिस्सलाम जे ज़माने में, मेन प्रिंसिपल साॻियो, पर अहकामात जेको हिकिड़ो एवोल्यूशनरी प्रोसेस वञा गुज़रियो पिए, उहो अॼु यौम अकमलतु लकुम दीनुकुम मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में इहो कंप्लीट थी हलियो, ऐं उहो दीन क़यामत ताईं ईअं कंप्लीट रहंदो। ॿियो को नबी न ईंदो, ॿियो को रसूल न ईंदो, ॿियो को दीन न ईंदो, ॿी का शरीयत न ईंदी जेका हिन शरीयत ते ग़ालिब थिए। घणी निकिरंदा घणेई जेके पाण खे छा छा सॾाईंदा, पर उहे कामयाबु न थींदा। दीन ही अलाह ताला खे क़बूलु आहे। इहो सूरत पंहिंजे आल इमरान में
त वमई यब त ग़ैर इस्लाम दीननि, जेको इस्लाम दीन खां ॿियो को दीन ॻोल्हींदो उहो क़बूल न आहे को अलाह ताला वटि, ऐं हीउ दीन जेको आहे सो क़यामत ताईं क़ाइमु रहंदो। यज़हरू अला दीन खुले, हीउ जेको आहे सॼी दीननि ते हीउ छांइजी वेंदो हलियो इनशा आमीन। इहो ईअं ई थींदो। जेके ताईं मायूस थियो थिया माण्हू त भई अमेरिका वॾो आहे, पुतिन वॾो आहे, रूस वॾो आहे, चाइना वॾो आहे, असीं बि चीनाई थी वञूं, असीं बि अमरीकी थी वञूं हलियूं, असीं बि काफ़र थी वञूं हलिया, असीं बि पंहिंजो दीन पंहिंजो छॾे ऐं हुनजो दीन अख़्तियार कयूं। इहे वॾी हसरत थींदी त तव्हां घर में पैदा थियो मुस्लमान जे ऐं काफ़रनि जा तरीक़ा तव्हां अख़्तियार करण में फ़ख़्रु था महसूसु कयो ऐं हुनजे दीन ते हलणु सुठो था सम्झो, ऐं इस्लाम खे जेको आहे सो बुछड़ो था सम्झो, नाकाम था सम्झो, ज़लील था सम्झो, ख़्वार था सम्झो। उन्हनि जे लाइ हसरत जो ॾींहुं थींदो जॾहिं अलाह ताला क़यामत जे ॾींहुं तव्हां सभिनी खे हुते घुराईंदो। हाणे इहा ॻाल्हि हिते थी ऐं ॻाल्हि अञा हले पई अॻिते। अल्यौम अकमलतु लकुम दीनकुम वअतममतु अलैकुम निअमती। सभिनी अंबियान अलैहिस्सलाम चयो त नेमत जी तकमील, नेमत जी तकमील, नेमत जी तकमील थींदी, नेमत थींदी। हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम चयो पंहिंजे यूसुफ अलैहिस्सलाम खे त तुंहिंजे बनी इसराईल ते नेमत जी तकमील थींदी। पर हीअ सॼी काइनात ते मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको आहे वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन, सभिनी जहाननि जे लाइ आयो आहे। बनी इसराईल जा पैगम्बर जेके आहिनि से सिर्फ़ु बनी इसराईल लाइ आयो आहे। اليوم أكملت لكم دينكم وأتممت عليكم نعمتي ورضيت لكم الإسلام دينا। ऐं आउं राज़ी थियुसि इन तव्हांजे इस्लाम जे दीन ते जंहिं ते मोहम्मद मुस्तफ़ा खे मूं मोकिलियो आहे, जंहिं ते मूं आदम खे मोकिलियो हो, जंहिं ते मूं नूह खे मोकिलियो हो, जंहिंखे मूं इब्राहिम अलैहिस्सलाम खे मोकिलियो हो, जंहिंखे मूं याक़ूब अलैहिस्सलाम, यूसुफ अलैहिस्सलाम, मूसा अलैहिस्सलाम खे मोकिलियो, दाऊद अलैहिस्सलाम खे, सुलेमान अलैहिस्सलाम खे, ईसा अलैहिस्सलाम खे मोकिलियो। मोहम्मद मुस्तफ़ा सलाम सभु साॻियो दीन आहे, तकमील ते पहुतो आहे। इवोल्यूशनरी प्रोसेस काम बसि हाणे कंप्लीट आहे। हिन खां पोइ हुन में कंहिं इज़ाफ़े जी, कंहिं ज़रूरत जी, कंहिं अमेंडमेंट जी ज़रूरत न आहे। हीउ कॉन्स्टिट्यूशन अहिड़ो न आहे जेको इंसानु ॾिनो हुजे, पंहिंजो फलाणे ॾिनो हुजे, फलाणे टीरे ॾिनो हुजे, जंहिंमें कॉन्स्टिट्यूशन में हर रोज़ु तब्दीली थींदी, वरी हिकिड़ो ॿियो कानून ठहंदो, वरी एडिशनल अपेंडिक्स फलाणो ठहंदो, ऐं पंहिंजो बी ऐं टी ऐं सी ऐं पहिरियों कानून ऐं ॿियो कानून उहे थींदा। इहो ख़तमु आहे ॻाल्हि। اليوم أكملت لكم دينكم وأتممت عليكم نعمتي ورضيت لكم الإسلام دينا فمن اضطر في مخمصة غير متجانف لإثم पोइ जेको लाचार थियो, यानी हराम जी ॻाल्हि हराम आहे, पर हाणे एॾी सूरत हाल थी वेंदी जो हलाल का शइ मौजूदु न आहे, पोइ मजबूरनि माण्हू खाए थो हराम का शइ ज़िंदा रहण जे लाइ। जेसिताईं वञी कंहिं अहिड़े हंधि पुॼे जिते हलाल मिले त पोइ उहो फमन तुर फी मख़मसतिन, अहिड़ी हालति में मख़मसे वारी जंहिंमें ग़ैर मुतजानिफ़िल इस्म, त ॾाढो न कंदड़ हुजे त गुनाह जो मदद ई बसि मुंहिंजे लाइ ठीकु आहे, वे ऑफ लाइफ थी हलियो, ऐं सूअर वेठो खाईंसि, ऐं शराब वेठो पीअंसि, ऐं जेको हराम शयूं आहिनि अलाह कयूं उहे वेठो खाईंसि, मिली ख़ैरु आहे, छो जो मजबूर आहे। हाणे कहिड़ी तुंहिंजी मजबूरी आहे? तूं वेठो आहीं अमेरिका में, तोखे हुते केलो बि मिले थो, तोखे सौंफ मिलनि था, तोखे भुॻड़ा बि मिलनि था, तोखे पंहिंजो सभु कुझु मिले थो, तूं हराम खाइण ते कहिड़ी मजबूरी आहे तोखे जेका हराम खाइण ते मजबूर करे तोखे? فمن اضطر في مخمصة غير متجانف لإثم، न गुनाह ॾांहुं लाड़ो कंदे ऐं उहो खाए त पोइ उहो क़बूल न आहे, पर उहो ठीकु आहे जेके खाए मजबूरनि खाधई। फ़इन अल्लाह गफ़ूर रहीम, मजबूरनि का शइ हराम खाधी रुॻो ज़िंदा रहण जे लाइ, हेसि ताईं जो माण्हू वञी पहुचे कंहिं ज़ाने वारी जॻह ते जिते हलाल खाई सघे, त पोइ अलाह ताला उहो खाधो हराम जेको हो सो हलाल, मतिलबु हुनखे हलाल त कोन्हे, पर उहो गफ़ूर बख़्श कंदड़ आहे, हराम कंदड़ आहे अलाह ताला। हाणे इहे थियूं टे आयतूं हिते पूरियूं, ऐं पंहिंजो अॻिते वरी यसलूनक माज़ा उहिल लहुम, कहिड़ियूं शयूं ते हलाल आहिनि, पोइ इहा बि अॻिते ईंदी। हाणे हिते असीं वक़फ़ो कयूं था इनशा अल्लाह आमीन, ऐं अॻिते वरी पोइ पढ़ंदासूं। रब पाक चङाई कंदो। अल्लाहुम्मा वफ़िरना वरहमना वरज़ुक़ना वफ़ज़ना वहदना इला सिरातिल मुस्तक़ीम सिरातिल लज़ीना अनअमता अलैहिम
غير المغضوب عليهم ولا الضالين آمين. ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم وتب علينا إنك أنت التواب الرحيم. حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت ورب العرش العظيم. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وأزواجه وذريته أهل البيت أجمعين برحمتك يا أرحم الراحمين. اللهم اغفر موتانا، اللهم ارحم موتانا या रब। असांजे माइटनि अजीज़नि क़रीबनि दोस्तनि अहबाबनि उस्तादनि बुज़ुर्गनि खे बख़्श कर, जेके गुज़ारे विया, जेके हाणे असांजे दोस्तनि अहबाबनि जा माइट मिठ गुज़ारे विया पिया वञनि ऐं हींअर गुज़ारे विया आहिनि वेझराईअ में, या अल्लाह उनखे बख़्श कर, उनखे जन्नत में जायूं ॾिए, उन्हनि खे पंहिंजे मग़फ़रत जे छांव में रख ऐं पंहिंजी जन्नत फिरदौस उन्हनि खे अता कर। आमीन आमीन या रब्बल आलमीन। सल्लल्लाहु अलैहि सय्यिदना मुहम्मद व अला आलिहि व असहाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि अहल बैत अजमईन बिरहमतिक या अरहमर राहिमीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।